के घणी गिवी थोड़ी रिवी है, जका मूं ई पल पल जाए, क्यों काया रे कलंक लगाए के। अरे सा। वो आपो तबलाळो बच हमज गो। हमज गो। अरे सा। के राजा साहब है जो आपरा सैनिकां ने, हाळी बाळदियां ने पूछ्यो के भाई आपां है जो फंक्शन राखां, जो फंक्शन के केड़ो राखां, थाणी पसंद रो राखां के। हाँ, बताओ साहब। के बताओ केड़ो फंक्शन राखां? तो बे हाळी बाळदी कियो के फंक्शन राजा साहब एड़ो राखणो है। अरे। के नचारी बुलाओ और नचारी नाचण आळी रो के फंक्शन बढ़िया टॉप रो राखणो। डांस करां के भेळो। हाँ। वा, राजा साहब कियो भाई ठीक है, थे मैं तो म्हारे कोई नचारा नाचण आळा जाणूं कोनी। अरे। थाणे है बिचाण है और थे थाणे बुकिंग कर दो और पइया टका री कनूं कियो म्हारी कनूं कमी कोनी। एक बात बीने और कह दीजियो, नाचणा में कमी आयगी तो म्हारे हीरको के भूंडो कोनी है, नाचणा में कमी आयगी तो बीरी सुबह के गर्दन उड़ाय दूंला के। अलग कर दूंला के। हाँ। अरे। क्योंकि म्हारे तो पूरी पब्लिक आई, पूरी दुनिया आई, पूरी म्हारी नगरी आई, बीरे मांयने नाचण आळी री कमी आ जाई तो राजा साहब कियो म्हारो पोचो लाग जावे के। अरे। ना कर जा के। कियो ठीक है राजा साहब। अरे। वा आपरे वे सैनिक, हाळी बाळदिया जको बढ़िया नचारी ने बुकिंग कर दी। अरे। हेर बीने ही जको बात बताई दी। हाँ सा। वा पूरा बुकिंग उकिंग कर रेडी रेड के राजा साहब कियो भाई के हेंगा ने बुलाई लिया, पण अपणे गुरुजी है के। अरे सा। गुरुजी ने बिना ज्ञान कोनी के, अपणे गुरुजी ने आपां ने बुलावणो के जरूरी है। हाँ, हर काम में गुरुजी करे तो अठे बुलाओ। गुरुजी कांई कने ही आपरे धूणो तापतार झूंपड़ो बांध्योड़ो गांव रे बारला पाड़े। अरे। वा, राजा साहब गुरुजी ने कियो के गुरुजी अपणे फंक्शन है और नचारी आई नाचण आळी। ओहो। एर थाने गुरुजी ने के पक्को जरूर आवणो है। अरे। तो गुरुजी कियो के भाई आपां ने नचारी हूँ मतलब तो कांई कोनी। अरे। आपां तो भाई शक्ति करां, भक्ति करां, राम रो नाम लेवां। हाँ, हाँ। पण तो ही के ओ राजो है के ईरे मूंडा के आपणी चले कोनी। कोनी चले। आपण कह लियो, आपण देख जड़ो छोको, पण आपां ने हालणो तो के पड़ी। जरूरी है सा। जरूरी है। अरे। वा सा आपरी पूरी नगरी बैठी अड़ला पाड़े। हाँ। और बहुत बढ़िया के फंक्शन ठाई दियो। ओहो। और नचारी आयगी, ए चार सिंहासन ढाल दिया। ओहो हो। चार सिंहासन माथे, एक सिंहासन माथे तो राजा साहब बैठगा। हाँ, हाँ। एक माथे गुरुजी बैठगा। अरे। एक माथे राजा साहब रो कंवर। अरे। एक माथे राजा री कंवरी। कंवरी। वा सा बे चारूं ही बैठा अड़ली साइड, अरे। अड़ली साइड हाळी बाळदी बैठा। अरे। और बा नचारी है जको नाचे। ओहो हो। नचारी नाचे तो बे राजा साहब गई बा पइया आळी पोटली जको लाय र आपरे गुरुजी ने दे दी। ओहो हो हो। कियो भाई पसंद आई नचारी, बढ़िया नाची। जण गुरुजी मते ही वारनी कर दे, बीरे माथे मते ही पइया के उछाळ दे। गुरुजी बैठा के आपां उछाळां जण आपणी बात के पोची लागे। पोची लागे। क्योंकि बे गुरुजी है। अरे। पहला गुरुजी वारनी जदी पे पछे आपणो नंबर आए के। ओहो। वा सा गुरुजी ने पइया वारणा और बी नचारी रो मतलब ही कोनी। कोनी सा। गुरुजी तो खुद कांई कहे नी कि भगवान री भक्ति करियोड़ा है, राम रा नाम लियोड़ा, बे नचारी हूँ लेणो देणो कोनी। अरे। पण तो ही क्योंकि बेन माथे जोर हो, करे कांई तो बेन बैठो रहणो भी जरूरी हो। ओहो। वा पइया वाली पोटली गुरुजी ने दे दी। अरे। एर वे देखे बैठा बैठा हैंग पूरी नगरी, नचारी नाचे, तबला बजावण आळो तबला बजावे। अरे। बढ़िया मतलब फंक्शन ठायोड़ो। अरे सा, तो देखता जाइयो गुरुजी री भक्ति बिगड़े है, हुदरे है? हुदरे है। कांई करियो के नाचता नाचता 2 बजगी। अरे सा। नाचता नाचता 2 बजगी तो कांई के बे गुरुजी वारनी में पइया उछालने उठिया ही कोनी। आहा। तो वो तबले बजावण आळो कांई के होळे पड़गो। ओहो हो। क्योंकि पइया वारनी आ बकरा नी, अरे। जण कोड रेवे, एर उसब रेवे। बाजा लार पग उठे। बाजा लारे पग उठे दबड़ दबड़ के। अरे। नीतर पग केणु उठे। ओहो। अब वो तबला आळो होळे पड़ियो तो बा नचारी जको बीरे पग होळे पड़गा। पड़ना ही जैसा। तो वो तबला नी बाजे तो बा नाचे कीर पण? कोनी नाचे, जोर बठूं जावे। जोर बीरे पग कांई के ने बाजा माथे पग उठे। अरे सा। बाजा होळे पड़गा तो बीरे नचारी रे पग होळे पड़न ढूका। अरे सा। तो बा नचारी कियो कि अबो आज आपां ने के मराई दे। ओहो। कोल करियोड़ो। कोल करियोड़ो है, आपां नी नाचां तो सुबह जको राजो आपणी गर्दन उतार दे के। अरे सा। वा बा नचारी जो कियो के भाई अबे इने केवां तो अबार केवां तो कीकर केवां, अबार ओ राजो हुण लेई। केवां आपां तो यो हमज जाई राजो और अबार अपणी मौत है के। मौत है के। अरे। तो वा नचारी नाचती नाचती कियो। अरे। कियो घणी गिवी थोड़ी रीवी। ओ हो हो हो। हेर है जका मूं ई पल पल जाय। जाय। हेन क्यों के मारे काया रे सुबह के कलंक लगाई के। अरे सा, अरे सा। के घणी गिवी थोड़ी रीवी है जका मूं ई पल पल जाय, क्यों काया रे कलंक लगाई के। अरे सा। वो आबो तबलाळो बच हमज गो। हमज गो। अरे सा। तबलाळो बच हमज्यो और के वो आपरी रेस पाछी बधाई। दमादम, दमादम। दमादम के वा पाछी नचारी नाचण लागी, पग उठण लागा। अरे सा। अर के वे गुरुजी है जको उठे तो वा पइयां आळी पोटली। हेड हप। वारणी करिया। ओहो हो। आय पाछा बैठ गया। अरे सा। जीते ही वो राजा रो जको कंवर उठ्यो जो गळा रे मांयने 900 रो हार हो जको लिजाय बीने खोल दियो। नचारी ने। अरे। फेराई दी। ओहो। कंवर आयर पाछो बैठो और के बा राजकंवरी उठी जो कने रकमा और गेणो जो हगळो ही खोल और बीने नचारी ने देन आयगा। देखा बांडा बट। अर के बे राजा साहब तलवार ले परा उठ्या। उठ्या खड़खप। कियो भाई यूं तो बर्बाद कर देगी। बर्बाद कर देई ने, पूरो घर लुटाई देई। अरे सा। नचारी ने के। हाँ, ले जी हेंगा। हेंगा तो पूरो के पाटियो साफ कर देई रे, यूं कीकर लुटाऊं ढुका है, बात कांई है। अरे सा। के वो राजो कियो बीने नचारी ने कियो, तू थारा भाषा में ने कांई कियो के मने बता। सीधी तलवार ताणी। थारी तो मैं गर्दन उतार देऊंगी। हाँ, सुबह तो कटे गयो न रात रही। हाँ। हाँ। तो बा नचारी कियो, कियो राजा साहब, मैं नी मारे ई तबला बजावण आळा ने हमजायो। मैं बापुड़ा थाने ने बेटा बेटा ने बेटियां ने, ने गुरुजी ने मैं मारी भाषा में की नी हमजाया के। अरे सा। के नहीं, नहीं, तू झूठ बोले, कांई हमजायो और मने बता के। बता के तू बोली कांई तू? कांई बोली के, तू थारी भाषा में ए हमज गा, पण मैं कोन हमज्यो के। अरे सा। तो वा नचारी कियो के ओ तबला बजावण आळो पड़गो होळे। अरे सा। हेर मैं मारे पग उठे बाजा माथे। अरे सा। जण मारा पग उठणा बंद रहेगा, जण मैं कियो यूं केऊं, जण तो राजो मारी गर्दन उतार देई, मने मार देई। अरे। जण मैं मारी भाषा में इने हमजायो के घणी गिवी रात, मतलब आधी हूँ ज्यादा ढळगी के। थोड़ी रीवी। थोड़ी रीवी। जण मैं कियो आधी हूँ ज्यादा ढळगी, जण घणी गिवी थोड़ी रीवी। अरे सा। है जका मूं ई कियो पल पल जाय। हेर क्यों मारे काया रे कलंक लगाए, क्योंकि राजो जको सुबह मारी गर्दन उतार देई के। बहुत अच्छा। जण मैं हमजायो यूं के मारे तबला बजावण आळा ने के। अरे। कियो ठीक है, के वा राजो जको जाय गुरुजी ने पूछ्यो, कियो गुरुजी थाने ई बात में कांई सारांश मिलियो और थे केन उठिया? पूरी पूरी पोटली नेक दी के थे क्यों पूरा पैसा उड़ाया? अरे सा। थाने तो लेणो देणो कोनी नचारी हूँ, थे तो खुद भगवान री भक्ति करो। करने वाला होते तो। जण महाराज कियो, संत महाराज कियो, बे गुरुजी। अरे सा। के भाई, मैं रेगो 60, 70, 80 पर ले लिया। अरे सा। हेर अबे कियो, जण मने कियो घणी गिवी र थोड़ी रीवी, जण मारा राम रा नाम थोड़ा ही रिया, घणा तो मैं ले लिया। अरे सा। हेर हे जका मूं ई पल पल जाय। अरे। हेर मैं क्यों के मारे काया रे कलंक लगाऊं के। अरे सा। तो मैं तो मारे भगवान री भक्ति करी के। अरे सा। मैं अबे मारी काया रे क्यों कलंक लगाऊं के, जण मैं ही हमज गो। जण मैं जको पयो मने कांई, मने तो रिप्यो हूँ के मने प्यार है नी। लेण देण कोनी। मने लेण देण कोनी, मैं रिप्या ले जाय नचारी ने दे दिया। अरे सा। कियो ठीक है। वा राजो है जो जाय आपरा कंवर ने पूछ्यो। के बोल कंवर। कियो कंवर थने तो कांई भाषा में हमज्यो है, ने तो कहे संत महात्मा है ने तो पैसा टका हूँ प्यार कोनी, आपां ने तो है नी, तू केन घर लुटूं ढूको है। हाँ, पूरी पूरी आधा किला री चेन टेक दी तू तो। पूरो और पूरो 900 रो हार लिजार दे दियो। ए होना रा भाव। वाह, वो कंवर कियो के पिताजी। अरे सा। के मैं जको सुबह थानी गर्दन उतारतो, थाने जको मैं मारतो, क्योंकि मैं कंवर बणियोड़ो किता दिन फिरूं, मने ही के राज करनो है, राज तिलक माथे मने ही बैठनो, राजो बणनो के मने। हाँ, थे कोई मरो न कोई थे कोई मरो और कोई थे मारो गादी छोड़ो और मने कोई राजो बणनो कोनी। अरे। जण सुबह कियो थानी मौत ही मने राजो बणनो हो के। अरे। जण मैं यूं हमज्यो जण भाई कियो के थारो बाप इता साल रो रेगो। हाँ। ए घणी गी परी थोड़ी री साल, 4 साल, 5 साल और और जीवेला के। हाँ, थोड़ो और बेम करके। थोड़ो घणो के और नेचो राख, 4 साल और काट ले के। अबे 70-80 साल ही काट लिया, तो 4 साल में और थने काई लागी है, मारी जण थारे काया रे के कलंक लाग जाए। अरे सा। जको थने कोई दुनिया में बोलण दे कोनी के बाप है, जको बाप ने वो बेटो मारन राज तिलक लियो, राजो बणियो। अरे। जण मैं भाई मने जको होजी आयगी, मारो दिमाग ठाण आयो, जण मैं ले जाय रा हार दे दियो। अरे सा। कियो ठीक है। जियो बचियो के मैं तो। मैं तो बचियो हूँ, काई कोनी भाई, आ बढ़िया ही शब्द दियो के। अरे सा। आ जाय आपरी लड़की ने पूछ्यो, राजकुंवरी ने। हाँ। राजकुंवरी ने कियो, थने काई हवाद मिलियो के? बात रो पैंतो मिलियो और काई चीज ही थारे काई कुरकुरो हो मन में? हाँ, जो तू पूरा पूरा लुटाई दिया। पूरो ही तू गेणो खोलर लुटाई दियो। अरे। जण बा राजकुंवरी कियो के मैं भागन शादी करती के काले ब्याव करती के मैं। हाँ। एर दूजा रे हाथे भागती क्यों के मैं 35 साल री रेगी ते परणे ही कोनी के। आधी बूढ़ी कर दी के। आधी बूढ़ी तो मैं रेगी। अरे। फिर मैं ब्याव करती। अरे। जण मैं यूं हमजी, मने कियो के घणी गी परी थोड़ी री, क्यों 35 बर री तो तू रेगी। अरे। यार अबे थोड़ी बची के 20 बर, 2, 4, 12 महीना, 2 साल हूँ तने परणाई परणाई के। हाँ, थोड़ो नेचो। यार क्यों तू काया रे के कलंक लगावे? अरे। क्योंकि थारे काया रे कलंक लाग जी, राजा रे काया रे कलंक लाग जी, नी तो तू आवे जावे जेड़ी रही बाप रे घरे, नी बाप तने कदी ऊंची नजर देखे, नी कोई दुनिया में बाप ऊंची नजर करन कोई ने उणियारो बतावे जेड़ो रही। अरे। जण घणी गिवी थोड़ी रीवी, जका मुई पल पल जाए। अरे। हेन क्यों के काया रे कलंक लगाई, तो मैं आज नी तो काले परणाई परणाई। परणाई, 2 साल ने तो पल्ला परणाई परणाई, 35 साल री तो रेगी, घणो ही काटो पाटो थारो बाप रही तो 2 साल ने तने परणावणी जे के। अरे। जण ई वजह मारे भी समझ आयगी जो मैं नाऊं कोनी रे बे आज को गेणो मैं इने दे दियो कि आ मारी जिंदगी, मतलब नई जिंदगी दे दी। नई जिंदगी दे दी और मारी काया सुधार दी के। अरे। जण मैं इने चारी ने ले जाय रो धन लुटाई दियो। अरे। वा राजो जको बी टेम रा ई कान पकड़िया। कान पकड़िया और गुरुजी ने कियो के, बिने नचारी ने कियो के भाई हमजायो तो एक जणा ने के। अरे सा। पण थारे एक जणा ने हमजावणो, पांच जणा के समझगा। पूरो पूरो घर के बचगो। पूरो घर बचगो, बचगो न एक जणा ने हमजावणो, पांच जणा समझ गलत सोच ही जो पांच जणा री सोच पाछी ठिकाणा आयगी। अरे सा। वा बी टेम रा ई बो राजो जको आपरी कियो बेटी ने परणाय, हगपणी हगपण कर परणाय पतू ठाणे कर दी। अरे। और बेटा ने कियो, बेटा आ थारी राजगादी। अरे। एर ओ थने राज तिलक। एर मैं तो कियो घणो ही राज करियो। एर अबे घणी गिवी थोड़ी रीवी, जे जका मुई पल पल जाए। एर क्यों काया रे मैं कलंक लगाऊं के मैं अब बची कुची जिंदगी है, जको मैं भगवान री के भक्ति में लगाऊं। तो गुरुजी रा पग पकड़िया। एर गुरुजी ने कियो, गुरुजी अबे मैं थाणे हाथे धूणे चालूं के मैं आ राजपाट मैं घणो ही करियो, एर घणी गिवी थोड़ी रिवी है जका मुई पल पल जाए। एर क्यों काया रे कलंक लगाऊं, आ काया है जको अब भगवान री के मारे भक्ति में लगाऊं के। अरे। वा सा बठू बे राजा साहब है जको आपरे राज तिलक दे दियो बेटा ने अच्छी तरह हूँ राजी खुशी। एर आपरे संत महात्मा ने गुरुजी ने ले, एर राजा साहब भक्ति करी अच्छी तरह हूँ। एर भक्ति करी आपरे बठ गया राजा साहब आपरे गुरुजी रे हाथे, एर आपरे जको बची कुची जको भगवान री भक्ति में लगाई दी। एर तो ई कहानी हूँ एक सीख ऐसा कि मतलब छोटा हूँ लेर मोटा ने हर एक री मतलब जीवन में अगर उतारा नी तो हर एक रे वास्ते, मतलब आ बूढ़ा रे वास्ते, बेटा बेटियां रे वास्ते, गुरुजी रे वास्ते, गुरुजी रे वास्ते कि सही टेम आया सब कुछ करनो। छोड़ देणो चाहिए, एर कर देणो चाहिए। यूं कोनी बूढ़ा रेगा हाले कोनी तो नी बेटा मैं तो हाल कमाऊं के बेटा बू काई कर। माता हाल कमाइन खावा। हाँ, नितर बेटा बू ने हुंप देणो चाहिए कि लो चाबियां, करो दिना पुराणे सब, टेमो टेम। बस, माने खाड़ो और थे जीमो के। थे जीमो। वाह, वाह। टेम रा काई के नी कि बाजा बाजे, टेमो टेम हेंग, टेम पावणी, समय पावणी, टेम माथे हेंग, बढ़िया लागे टेमो टेम सब। बस, जवान री बेटी 20 साल री, तो बेटी ने आपरे परणाए पताए हारे भेज देणी। और बेटो राज तिलक रो। जे रे जो वो केवत है नी सा के बेटा रे बाप आली पगरखी ऊंड हो जाए बेटे, हाँ, बेटा ने हुंप देणो चाहिए, बेटा खाओ कमाओ आगे नाम करो और मने ही हुकी राखो और थे ही रहो। तो बेटा नी खुशी रहे कमावणा री। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया छोटी कहानी, आपने बहुत बड़ी सीख दी। अगर आप सबां ने अच्छी लागी रहे तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करजियो और म्हारा चैनल ने सब्सक्राइब करन सपोर्ट जरूर करजियो सा। राम राम, राधे राधे, जय श्री कृष्णा। Thank you.